अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सखिया कहाँ रे गइली, दीदिया कहाँ रे गइली ना, कहाँ गइली सखिया कहाँ रे गइली, दीदिया कहाँ रे गइली ना, हो कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना। ए भौजी अब सब कहाँ गइली से हो? बोरम के थाना बायो सोकवा के गोछिया वही जा गइली ना, बोरम के थाना बायो सोकवा के गोछिया वही जा गइली ना, वही जा गइली ना, हो नचावे खाती झिझिया वही जा गइली ना, हो नचावे खाती झिझिया वही जा गइली ना। झिझिया घुमाई सखी झिझिया घुमाई, झिझिया घुमाई सखी झिझिया घुमाई, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना। डोइन सब तीनिया के रोसते में घर हो, कदी कोही जादू टोना लागतावे डर हो, लागतावे डर हो, लागतावे डर हो। डोइन सब तीनिया के रोसते में घर हो, कदी कोही जादू टोना लागतावे डर हो, मोर घट में जाके रोज करे ले उ सीधिया कहाँ रे गइली ना, मोर घट में जाके रोज करे ले उ सीधिया कहाँ रे गइली ना, हो कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया वही जा गइली ना। झिझिया कहाँ रे गइली ना, कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना। ढोलिया में काजल कोल सुनो न दो कजरी, डोइन भोतर कटनी के लागे नाही नजरी, लागे नाही नजरी हो, लागे नाही नजरी। ढोलिया में काजल कोल सुनो न दो कजरी, डोइन भोतर कटनी के लागो नाही नजरी, संगे संगे गाँव चल कजरी सुन झिझिया कहाँ रे गइली ना, संगे संगे गाँव चल सुन कजरी झिझिया कहाँ रे गइली ना, हो कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया वही जा गइली ना। झिझिया घुमाई सखी झिझिया घुमाई, झिझिया घुमाई सखी झिझिया घुमाई, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना। जहाँ जहाँ देखे डोइनी राहती न पेड़िया, बांधे ले उ कोरिया धागा काड़ा के केड़िया, काड़ा के पेड़िया हो, काड़ा के पेड़िया। जहाँ जहाँ देखे डोइनी राहती न पेड़िया, बांधे ले उ कोरिया धागा काड़ा के केड़िया, अज शशिलाल यादव पहले हो बतिया कहाँ रे गइली ना, अज शशिलाल यादव पहले हो बतिया कहाँ रे गइली ना, हो कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया कहाँ रे गइली ना, हो नचावे खाती झिझिया वही जा गइली ना। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए